सुनीता महंत, अउ आप मन देखत हव छत्तीसगढ़ के लोकप्रिय यूट्यूब चैनल सीजी पंचायत न्यूज छत्तीसगढ़ म। सबो जगह के समाचार छत्तीसगढ़ी बोली म। त अब शुरुआत करबो आज के प्रमुख समाचार ले। मुख्यमंत्री के आगमन के तैयारी के लीन हे जायजा, प्रशासन जुटिस तैयारी म। आप मन ल बता दें कि विधानसभा अध्यक्ष चरणदास महंत जांजगीर पुलिस ग्राउंड पहुंचिन, जिहां जिला के प्रभारी मंत्री जय सिंह अग्रवाल अउ गौ सेवा आयोग के अध्यक्ष महंत राम सुंदर दास जी 13 अगस्त के एआईसीसी अध्यक्ष अउ मुख्यमंत्री के आगमन के तैयारी के लीन हे जायजा। एआईसीसी अध्यक्ष मल्लिकार्जुन खड़गे अउ मुख्यमंत्री भूपेश बघेल के संग मंत्रिमंडल रही मौजूद। जांजगीर के पुलिस लाइन म होही भरोसा के सम्मेलन, 13 अगस्त के होही आयोजन। कार्यक्रम ल लेके कांग्रेसी मन म भारी उत्साह। छत्तीसगढ़ सरकार के सबो योजना के हितग्राही मन ल मिलही फायदा। प्रदेश भर ले आही कांग्रेसी पदाधिकारी अउ कार्यकर्ता। जिला प्रशासन अउ पुलिस जुटिस सुरक्षा के इंतजाम करे म। सीजी पंचायत न्यूज ले जय ठाकुर, जिला ब्यूरो, जांजगीर।